भी नहीं रहे और जीवन नरक हो जावे, जीवन नरक हो जावे। इण वास्ते भाई गोवंश री रक्षा करो, गोवंश रा साथे साथे गोवत्स री रक्षा करो महाराज। ए बछड़ा ए ज अन्न उपजावे महाराज। याने सूं ई ध्यान राखो भाई, बैल रे द्वारा जो खेती होवे के उण खेती में जो अनाज वे वो ज्यादा गुणकारी है। क्यों? क्योंकि खेत रे मायने दो तरह रा जीव होवे। एक जीव एड़ा वे जो खेत री जमीन ने खराब करे और कुछ जीव एड़ा वे जो खेत री जमीन ने बढ़िया बणावे। पण अब ट्रैक्टर तो एक निर्जीव प्राणी है, एक निर्जीव चीज है। उण ट्रैक्टर ने तो विवेक नहीं है कि उपयोगी जीव ने राखणो है और अनुपयोगी जीवां ने मारणो है। पण भगवान उण बैल रे पगां में वा एक स्पंदन शक्ति दी है कि जिणसूं उण बैल ने मालूम पड़ जावे कि कठे उपयोगी जीव है और कठे अनुपयोगी जीव है। आप देखजो खेत रे मायने जठे बैल चालियो वे, कोई जमीन माथे आपने बैल रो पग जोर ऊं दबियोड़ो दिखेला और कोई जगह आपने बिल्कुल हळको सो दिखेला। समझ जाओ कि जठे अनुपयोगी जीव हा, उठे वो बैल जोर ऊं पग दबायो ताकि वो अनुपयोगी जीव समाप्त हो जावे, और जठे उपयोगी जीव हा, उठे हळको सो पग रखन आगे बढ़ गयो, क्योंकि वो बैल हीज किसान रो असली मित्र है महाराज। अखबारां में, टीवियां में तो घणो ही आवे कि ट्रैक्टर किसान का मित्र, ट्रैक्टर किसान का मित्र। ट्रैक्टर किसान रो मित्र वेला पण जमीन रो शत्रु है। मने माफ करजो भाई, कोई रे ट्रैक्टर रो काम वे तो, कि हाँ, मने बोलणो घणो आवे कोनी भाई, हालांकि बोल तो घणो ही रियो हूँ, पण आप माफ करजो। पण महाराज, भूमि रो मित्र तो नहीं है, भूमि रो मित्र तो गोवत्स है महाराज, भूमि रा मित्र तो बैल है। आप लोग बैल रो महाराज महत्व समझो। कई जणा कहे, महाराज, म्हे गौ रक्षा तो करला, पण गाय रे बछड़ो वे उण रो कई करां? वे घणा भेळा हो गया, वांणो कई करां महाराज? आप ध्यान राखो महाराज, भविष्य री खेती रो आधार वे बैल ही है, भविष्य री खेती रो आधार वे बछड़ा ही है। गौ माता रे द्वारा प्राप्त होने वाली कोई भी वस्तु, कोई भी जीव महाराज अनावश्यक नहीं है। गौ माता दूध देवे, गौ माता गोबर देवे, गोमूत्र देवे, श्वास छोड़े, वा भी उपयोगी। गौ माता जो देवे वो सब उपयोगी है महाराज, सब उपयोगी है। तो गौ माता रो बछड़ो कीकर निरुपयोगी हो सके? समझो महाराज, समझो। नाथ, एड़ी व्यवस्था होती थी, गांव रे बारे सब गायां सुरक्षित रहती। जो गायां दूध देवती, उणने किसान ग्वाळो आपरे घर में राखन सेवा करतो, और जो गायां दूध देवे जेड़ी नहीं वेती, अस्वस्थ वेती, वे गांव रे बारे एक पूरे गांव रो सम्मिलित बाड़ो और जठे वे सेवा वेती। इण अकाल रे टेम में मैं कई गांवां में गयो, उठे आज भी एड़ी व्यवस्था कई गांव रा लोग करी महाराज। पूरे गांव रा लोग मिलन चारो दियो और पाणी रो इंतजाम करियो तो अकाल में गायां री रक्षा हुई। प्रभु, एड़ी जगह वे नरसी जी जान बैलां ने विनती करी, उठो भाई बैलिया थे भजो रामो राम और नानी बाई रे मायरा रो सार दीजो काम। हे भाई बैलिया, एक काम करो, थाने प्राण तो छोड़ना हीज है, एक काम करो, मारे ओ मायरा रो सामान अंजार नगर पहुंचा दो और पछे उठे ही देवलोक हो जाइजो, क्योंकि पाछा आवता माने जरूरत की कोनी, क्योंकि मां जेड़ो मायरो लेन जावा उण हिसाब हूं माने पुगावणो हीज है, पाछा आवती टाइम माने की नी मिलणो। इण वास्ते माने ओ मायरा रो सामान थे पुगा दो। इण प्रकार बैलां ने विनती करी, पूंछ पकड़ पकड़, सींग पकड़ पकड़ बैलां ने बैठो करियो और बैलां ने बैठो कर और नरसी जी महाराज गाड़ी में जोत दिया। अब गाड़ी तैयार। अब नरसी जी आपरे साधु संतां ने भेळा करणा चालू करिया। नरसी जी के कोई चीज तो घणी होणी चाहिए, मायरो घणो नी तो कोई बात नी, मायरेदार तो घणा ले जावां। और साधु संतां ने भेळो करणो चालू करियो। आहा, अरे मेहता जी तो मोड़िया ने घेर घेर लावे। मेहता जी तो मोड़िया ने घेर घेर लावे। अरे एक ने बुलावे मोड़िया दोय चार आवे। एक ने बुलावे मोड़िया दोय चार आवे। चूल्हा पाछे ठंडी रोटी रहण न पावे। चूल्हा पाछे ठंडी रोटी रहण न पावे। छाछ भर भर पीसूं हूँ तो कुंडा भर भर पोऊं। छाछ भर भर पीसूं हूँ तो कुंडा भर भर पोऊं। ए जाय पीट्या मोड़िया ने भूखा मरती रोऊं। जाय पीट्या मोड़िया ने भूखा मरती रोऊं। ऊठ सवारे मोड़िया तो सापड़वा ने जावे। ऊठ सवारे मोड़िया तो सापड़वा ने जावे। एक दोय मोड़िया तो डूब क्यों नहीं जावे। एक दोय मोड़िया तो डूब क्यों नहीं जावे। अरे मुंड मुंडावे मोड़िया ने लांबी राखे चोटी। मुंड मुंडावे मोड़िया ने लांबी राखे चोटी। जाय पीट्या मोड़िया री गर्दन लागे मोटी। जाय पीट्या मोड़िया री गर्दन लागे मोटी। ए नावे तो धोवे ने मोड़िया लांबा काढ़े टीका। नावे तो धोवे ने मोड़िया लांबा काढ़े टीका। जाय पीट्या मोड़िया रा दर्शन लागे नीका। जाय पीट्या मोड़िया रा दर्शन लागे नीका। खावा ने तो खीर खीचड़ी, बैठवा ने पाट। खावा ने तो खीर खीचड़ी, बैठवा ने पाट। ए जाय पीट्या मोड़िया रा दूणा दूणा ठाट। जाय पीट्या मोड़िया रा दूणा दूणा ठाट। मेहता जी तो मोड़िया ने घेर घेर लावे। मेहता जी तो मोड़िया ने घेर घेर लावे। नरसी जी महाराज साधु संत भेळा करना प्रारंभ करिया। अब लोग के क्यों भेळा करे, तो सब साधु संत जो है जीमण रा भूखा है। अरे एक एक साधु कितो कितो जीमे। एक ने बुलावे, मोड़िया दो चार आवे, चूल्हा पाछे ठंडी रोटी रहण न पावे। भूख एड़ी लागे, एक चूल्हा माथे एक ठंडी रोटी नी राखे। छाछ भर भर पीसूं, कूंडा भर भर पोऊं, पण तोई याने पूर नी पड़े। एड़ी जाण कोई भूख रो अवतार हीज है। नरसी जी महाराज कुछ ध्यान नहीं देवे। अरे मुंड मुंडावे मोड़िया, लांबी राखे चोटी, माथो घोट करान ए लंबी चोटी। लारू गर्दन देखो तो लागे घणी लंबी। स्नान करने वास्ते जावे तालाब माथे, है सब सूरदास, है सब आंधा। तालाब माथे सुबह 4 बजिया स्नान करने जावे। मैं घरे भगवान ने प्रार्थना करूं कि एक दो रो पग पीतळ जाईजो, कोई मैं पड़ जाईजो, पण आंधा है जेड़ा जावे वेड़ा आवे। हर साल दो चार आंख्या वाला मैं पड़े, पण आंधा कदी नी पड़े। आप लोग रोज इतनी एक्सीडेंट री बातां सुणता वोला, पण कदी अखबार में नी आयो कोई आंधा रो एक्सीडेंट वियो। मारे तो पढ़ण में नी आयो, थाणे कठी आयो है। जित्ता माथा फूटीजे है, आंख्या वाला रा फूटीजे। प्रभु नरसी जी ने कोई परवाह नहीं, लोग केवे जो केवता री, लोगां रो काम कई। नरसी जी तो आपरे मायरा री व्यवस्था करे। और नरसी जी मायरा कई करियो है, सब वैष्णवां रे काम आवे जेड़ी चीजां साथे लिए महाराज। मैं कहे नरसी जी मायरो भरने नहीं जावे, अंजार नगर रा लोगां ने वैष्णव बणावने जावे। और देखो गाड़ी में कई कई सामान भरियो है। अरे मेहता जी तो मायरा री सूझ करे जी। मेहता जी तो मायरा री सूझ करे। ए बड़ा बड़ा तुम्बा लेकर गाड़ी में धरे। राम जी बड़ा बड़ा तुम्बा लेकर गाड़ी में धरे। ए छोटी मोटी तुम्बड़ियां री गिणती नाही जी। छोटी मोटी तुम्बड़ियां री गिणती नाही। बड़ा बड़ा तुम्बा लिया ब्यायां के ताई। राम जी बड़ा बड़ा तुम्बा लिया ब्यायां के ताई। एक तोली नीचे नरसी कपड़ा हंदी पोट जी। एक तोली नीचे नरसी कपड़ा हंदी पोट। पांच सात तो टोपी लीनी बाकी री लंगोट। राम जी। पांच सात तो टोपी लीनी बाकी री लंगोट। ए ब्यायण जी के ताई माळा लीवी छे विशेष जी। ब्यायण जी के ताई माळा लीवी छे विशेष। सवा सवा सेर को छे मिणियो एका एक। राम जी सवा सवा सेर को छे मिणियो एका एक। ए सारा के तो बीच में धरिया मदन गोपाल जी। सारा के तो बीच में धरिया मदन गोपाल। एवड़ छेवड़ मेली नरसी मरदंग ताळ। राम जी एवड़ छेवड़ मेली नरसी मरदंग ताळ। ए 1.25 मण गोपीचंदन घड़ियो भर्यो जी। 1.25 मण गोपीचंदन घड़ियो भर्यो। अरे या माही तो ठाकुर जी रो सिंहासन धरियो। राम जी, या माही तो ठाकुर जी रो सिंहासन धर्यो। ए भगत बचल प्रभु सारे सब काज जी। भगत बचल प्रभु सारे सब काज। नानी बाई रे मायरा, ठाकुर जी ने लाज, सीता राम जी ने लाज, राधे श्याम जी ने लाज, जय जय नारायण हरि। प्रभु श्री नरसिंह जी महाराज मायरा री व्यवस्था करी। कई कई लियो? तुम्बा, तुम्बी, टोपियां, लंगोटियां, 1.25 मण गोपी चंदन भर लियो पूरो घड़ियो। लकड़ी रो इत्तो बड़ो डब्बो होया करे, उने भर दियो। ठाकुर जी रो सिंहासन लियो, ठाकुर जी री सेवा री सब सामग्री ली और बीचों बीच में ठाकुर जी ने विराजमान करिया। मानो नरसिंह जी आपां ने कह रिया, भाई, कठे भी जाओ तो आपरे ठाकुर जी री सेवा साथे ले जाओ। आपां लोग लाडू खावण ने एकला ही जाओ परा। इण वास्ते भाई, कठे ही जाओ, आपरे ठाकुर जी री सेवा साथे राख। वैष्णव ने कदे ही भगवत सेवा छोड़नी नहीं महाराज। वैष्णव रो धन ही तो भगवत सेवा है। भगवत सेवा में लाग्योड़े वैष्णव ने ही ठाकुर जी सहानुभावता जतावे। ठाकुर जी ने कदी आपरे मन री बात आपने कहणी वेला तो कद केवेला? जद आप ठाकुर जी री सेवा में लाग्योड़ा होला, उण टाइम ठाकुर जी आपरे मन री बात आपने केला। पण आपां ठाकुर जी ने छोड़न बेवता फिरां नहीं, ठाकुर जी री सेवा आपरे साथे राखे। तो नरसिंह जी महाराज ठाकुर जी ने साथे ले और गाड़ी में बैठन रवाना हुया। गांव रा सब लोग भेळा होया, कई वास्ते? मेळो देखने वास्ते, नरसिंह जी री हंसी उड़ावने वास्ते कि देखां कई करे वो नरसिंह। और नरसिंह जी महाराज तो आपरे जेड़ी बणी जेड़ी टूटी फूटी गाड़ी ने ले परान ठाकुर जी रो नाम ले और गाड़ी ले परान रवाना होया। सब साधु संत साथे। मायरा में जावण इण वास्ते बढ़िया माथो घोटा घोटू टीका छापा कर और बण ठणन आया कि मायरा में जाओ, मायरा में। और भाई देखो चाली है गाड़ी। अरे देखो भाई नरसी मैं तो माहिरो ले जावे रे, देखो भाई नरसी मैं तो माहिरो ले जावे रे। भाईबंद नरसी रा बोल्या एक अचंभो आवे रे, भाईबंद नरसी रा बोल्या एक अचंभो आवे रे। अरे देण लेण ने कुछ ना सूझे, यों ही गोता खावे रे। देण लेण ने कुछ ना सूझे, यों ही गोता खावे। ए गाडोली रो पेड़ो पड़ गयो, जुवाड़ो पड़ जावे रे। गाडोली रो पेड़ो पड़ गयो, जुवाड़ो पड़ जावे। अरे एक ने उठावे बैलो, दूजोड़ो पड़ जावे रे। एक ने उठावे बैलो, दूजोड़ो पड़ जावे रे। अरे बैलिया ने ऊबा करता तूंबड़िया गुड़ जावे रे। बैलिया ने ऊबा करता तूंबड़िया गुड़ जावे। अरे तूंबड़ा री सिर में लागे आंधिया घर लावे रे। तूंबड़ा री सिर में लागे आंधिया घर लावे रे। भाईबंद नरसी रा बोले याने जीमण भावे रे। भाईबंद नरसी रा बोले याने जीमण भावे रे। नरसी जी गाड़ी में बैठा मिरदंग ताल बजावे रे। नरसी जी गाड़ी में बैठा मिरदंग ताल बजावे रे। अरे जाकी धुन साहिब सूं लागी राग केदारो गावे रे। जाकी धुन साहिब सूं लागी राग केदारो गावे रे। अरे देखो भाई नरसी मैं तो माहिरो ले जावे रे। देखो भाई। प्रभु, नरसी जी महाराज मायरो लेन रवाना हुया। टूटी फूटी गाडोली, तूंबा तूंबी, साधु संत साथे। गांव रा लोग हंसी करे, पण नरसी जी ने हंसी री तो बिल्कुल परवाह ही नहीं महाराज। भक्ति करनी प्रारंभ करो जद एक बात मन में धार लो कि भक्ति करांला तो जगत हंसाई वेला महाराज। जगत हंसाई हुया बिना तो ठाकुर जी ने ठा ई कोनी पड़े को मारो भगत है। प्रभु, सब रे ध्यान में आवणा दो ही तरीका, या तो बहुत ज्यादा प्रसिद्ध हो जाओ या बहुत ज्यादा बदनाम हो जाओ। जणी ज आदमी ध्यान में आवे, नहीं तो ध्यान में नहीं आवे भाई। नाथ नरसी जी महाराज कहते, खूब हंसो, मारे तो वही नाम प्रचार है। क्यों? क्योंकि जो भी नरसी जी ने जावतो देखतो, कई बात करतो, देखो राम राम करता जावे, देखो भगवान रो नाम लेवता जावे, कने की कोनी। नरसी जी के मारी हंसी होवे, पण इणी बाने थाणे मुंडा माथे नाम तो आवे, करो थे और करो, और नरसी जी गेला करे, लो और करो, और चिड़ाओ, और करो, और करो, थे नाम तो लो। नाथ नरसी जी के मने हंसी रो पात्र बणनो मंजूर है, मने बदनामी झेलनी मंजूर है, पण जिण प्रकार सूं भी होवे थे नाम तो लो, भगवान रे नाम सूं वाणी पवित्र तो करो। प्रभु, हिरण्यकशिपु प्रहलाद जी ने बार बार के, कई नारायण नाम में पड़ियो, बंद करो नारायण नाम, मैं थने मार दूला, घणो नारायण नारायण कियो तो बार थारो गळो काट दूला, यूं कर दूला। और प्रहलाद जी हंसे, मुस्कुरावे। हिरण्यकशिपु बोलियो, थने डर कोनी लागे? मैं थने इत्तो धमकाऊं, इत्तो करूं। बोले, मने तो बड़ो आनंद आवे। बोले, आनंद केनो आवे? बोले, मने मारने बाने सूं ई, मने धमकावने बाने सूं ई आपरी मुख सूं नारायण नाम तो निकले, मारो जी सोरो होवे कि मारा पिताजी मारे भगवान रो नाम ले। प्रभु, भगवान रो नाम ले। इण वास्ते नरसी जी ने कोई परवाह नहीं, पर गांव रा लोग खूब हंसी करे। पण भाई चलते चलते जंगल में पहुंच गया और जंगल रे मायने तो महाराज अब बैल नीचे बैठ जावे, थाकोड़ा बैल, बूढ़ा बैल नीचे बैठ जावे, बैलां ने बैठो करे तो वे तूंबा तूंबी सब एकदम गाड़ी फुल भरियोड़ी, पूरी ऊपर तई जेठो जेठ तूंबा जमायोड़ा, और जो ही बैल नीचे बैठे गाड़ी वे जा ऊंधी ने अड़ा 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 करता वे तूंबा सब लारे पड़ जा। अब लारे वेला ई सूरदास सब गाड़ी रो खूणो झेलियोड़ा बेवे और दड़ीम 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 करता माथे बटीड़ ए बटीड़ ए माथे पड़े महाराज, जण कोई बरसात में ओला पड़े ज्यूं माथे पड़े बटीड़ बटीड़। बोले, ओई रे नरसी जी लागी ओ, नरसी जी माथे कई पड़े, नरसी जी को मायरो पड़े थे बेबो की। प्रभु, अब नरसी जी के, हे प्रभु, एड़ी स्थिति में कीकर काम वे? एला ई बूढ़ा साधु संत सब मारे लारे आई गया। अब एड़ी सर्दी रे मायने अब याने कीकर मैं ले जाऊं? मने डर लागे कटे सर्दी रे मारे एक दो साधु देवलोक नी हो जा कटे। तो मायरो तो आगो मेलनो पड़ी ने पहली सतरमी करनी पड़ी। कई करां महाराज, बड़ी चिंता में पड़ गया नरसी जी। पण नरसी जी रे तो एक ही सहारो महाराज, संतां रे कष्ट आयो है, जणे नरसी जी केदारो राग गायो। ध्यान दीजो, नरसी जी खुद रे वास्ते, आहा, मैं चाहूं जितो कष्ट पा लेऊं, पण नहीं, केदारो राग नहीं गाऊं। आपने ध्यान वेला नरसी जी रे जीवन री घटना। राव मांडलिक राजा नरसी जी महाराज ने बंदी बणा लियो और नरसी जी ने कहा, हे नरसी, काले प्रातःकाल होणे तक अगर भगवान स्वयं थारे गळा में, आपरे गळा में धारण करियोड़ी माळा नहीं पहरावेला, तो मैं थारो मस्तक काट दूला। नरसी जी महाराज के मस्तक ठाकुर रो है, ठाकुर रे आगे काट दो, कोई बात नहीं, कोई परवाह नहीं। और नरसी जी तो करताला लेन खूब कीर्तन करियो रात भर। गांव रा लोग मेळो देखने आया कि हमार सुबह होते ही गळो बढ़ जाए, कर कीर्तन कर, नाचा कूदा कर ले थारे। पण नरसी जी केदारो राग नहीं गायो। नरसी जी कने एक ब्राह्मण आयो थो, वो ब्राह्मण नरसी जी ने कह्यो, नरसी जी मारे बेटी रो विवाह है, मने रुपया री जरूरत है। नरसी जी कह्यो, भाई मारे कने तो रुपया कोनी, पण मैं थाने लान देऊं। और नरसी जी महाराज गया, एक सेठ कनू रुपया उधार लिया। सेठ कह्यो, रुपया रे बदले की अडाणे तो रखो, रुपया रे बदले की गिरवी तो रखो। अब नरसी जी के भाई गिरवी रखने की वे तो रखो। बोले, कुछ तो रखणो पड़ी। जण नरसी जी कह्यो, मने सबसूं प्रिय राग है केदारो राग, और जठ तक थारा रुपया नी चुका दूला, उठ तक मैं ओ केदारो राग कदई नी गाऊंला। एड़ो केन नरसी जी कागद लिखन दे दियो। अब आज एक राग गाणे सूं भगवान आवे और नरसी जी गा भी देता तो वो सेठ कुण पूछण वाळो, पण नहीं, कष्ट उठावणो मंजूर है, पण केदारो राग नहीं गायो। भगवान मन में चिंतित होया। भक्त री चिंता तो भगवान ने वे भाई, भक्त ने खुद री चिंता करणी कठे जरूरत है। और श्री ठाकुर जी तुरंत नरसी जी रो रूप बणा और गया और सेठ रो आडो बजायो और आडो बजान के बोलो, सेठ जी रुपया लो न मारो राग छोड़ो। सेठ के बापजी, भगत जी सुबह ही आ जाता। बोले, मारे गांव नी चटपटी लागोड़ी, मन तो अबार री अबार दे तू। और तुरंत रुपया दे, कागज लिखवा दियो कि मैं नरसी जी कनु रुपया ले लिया हूं, अब याणो मारे कने कोई व्यवहार नहीं है और अबे केदार रो राग गा सके। और अठीने महाराज सुबह री 3 बजी और एकाएक प्रकाश हुयो, बिजली चमकी और वो कागज सेठ रे हाथ रो लिखियोड़ो नरसी जी रे आगे आन पड़ियो। नरसी जी उण कागज में लिखियोड़ो देखियो कि भाई अबे वो राग गा सके। नरसी जी समझ गया कि मारे दयालु ठाकुर री करामात है, बाकी कुण करे। और जो केदारो राग गायो नरसी, जो केदारो राग गायो, राजा मांडलिक आपरे हाथ में तलवार लेन रवाना हुयो। गांव रा एड़ा लोग जो नरसी जी हूं ईर्ष्या करता, बड़ा खुश हुया कि आहा, आज नरसी री गर्दन कट जाला, आज नरसी मारियो जावेला, अबे म्हाणो राज चलेला, अबे मैं केवाला ज्यूं लोग करेला। और वो राजा मांडलिक हाथ में तलवार लेन, ओहो, नरसी को नहीं माला मिली, अब मैं गळो काट देऊं नरसी रो। और आयो वो राजा मांडलिक, पण कई तलवार उठाए, उणसूं पहली तो एड़ो अद्भुत तेज, एड़ो अद्भुत चमत्कार हुयो, द्वार मंदिर रा कपाट खुल गया, शंखनाद अपने आप चालू हो गयो, घंटा घड़ियाल नाद अपने आप बाजण लागा महाराज। और देखते ही देखते भगवान ठाकुर गोविंद रे गळे री माळा निकळी और कोई न देख पायो और भगवान री वा माळा सीधी नरसी जी रे गळा रे मायने जान विराजमान हुई। बोलिए भक्त वत्सल भगवान की जय। नाथ, भक्त ने आपरी चिंता करनी आवश्यकता नहीं है भाई, भक्त री चिंता तो भगवान करे। आहा। हे बालापन में भक्ति करे और जग से रहे उदास। नहीं, दूसरा, मुख से तो मांगे नहीं, हे मुख से तो मांगे नहीं और देवे तो नट जाए, ऐसे हरि भक्त के हरि आगे पीछे फिरे, ये कहीं भूखो ना सो जाए। भक्त ने आपरी चिंता करनी जरूरत कठे महाराज, उणी चिंता तो ठाकुर जी ने वे। हाँ। भक्त तो आपरे भजन री चिंता करे कि मारो भजन नहीं छूटनो चाहिए, बाकी रोटी री, कपड़ा री, कोई री चिंता करने की जरूरत नहीं है महाराज, कोई चिंता नहीं, कोई चिंता नहीं महाराज। अरे सांवरियो है सेठ, अरे सांवरियो है सेठ मारी, हे राधा जी सेठाणी है, हे आ तो सारी दुनिया जाणी है। पछे कैनी चिंता भाई? तो भाई पछे गावां नाथ नरसी जी महाराज भगवान ने केदारो राग गायो, भगवान तुरंत उठी आधी रात रा, और आधी रात रा उठ और भगवान, हे नरसी आऊं मैं आऊं। रुक्मणी जी कने उठिया, प्रभु कई वियो आधी रात रा? बोले मारे भक्तां में भीड़ पड़ी है। अब रुक्मणी जी के थाने रोज रो ही काम है, दिन भर तो थाणा भगत कथा में बैठा रहे ने रात रा भीड़ पड़े। रात रा बजे आप जाओ, पाछा कई ठा करे आओ, आप मालूम ही नहीं पड़े। भगवान के मारे भगत री गाड़ी टूटी, गाड़ी सुधारने मने जावणो है, पधारो प्रभु। और ठाकुर जी नरसी जी री गाड़ी सुधारने वास्ते खाती रो वेश बणायो। फाटी टूटी तो माथा माथे पागड़ी बांधी, ऊंची ऊंची धोती पहरी और कंधा माथे एक थैलो लटकायो, एक झोलो लटकायो। उण झोला रे मायने आरी न, बसोलो न, मेका न, पातिया न, सब बढ़ई रो, खाती रो जो सब सामान वे, वो सब सामान लियो और सब सामान लेन भगवान नरसी जी री गाड़ी सुधारने वास्ते जिण मार्ग माथे नरसी जी जावता, उणी मार्ग माथे आया, उणी मार्ग माथे आया। और ज्यों ही ठाकुर जी उण मार्ग माथे आया, ज्ञानदास जी बोलिया, नरसी जी, ओ नरसी जी। ज्ञानदास जी कई को? बोले, एक मोटियार आवे, एक जवान आदमी आवे। नरसी जी बोले, आंख्या दोई फूटोड़ी पड़ी, कई ठा पड़े जवान आवे? बोले, नरसी जी, आंख्या फूटोड़ी है, हिये री थोड़ी फूटोड़ी है, सब ठा पड़े। जवान आदमी आवे तो उणरे पग री थाप ऊं ठा पड़ जा को जवान आवे बाहर। ओ हो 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 हो। तो ध्यानदास जी के कठे आपणे तूंबा तूंबी ले गयो तो बोले, ले जाए तो थोड़ी गाड़ी हल्की होई, होरी गाड़ी चाली। आराम चालेला गाड़ी। सूरदास जी के चिंता मत करो, मारो गेडियो कठे, मारी लकड़ी लान दे दो। नरसी जी के लकड़ी रो कई करो? बोले के ज्यों ही वो मोटियार नजदीक आवे, मने कहीजो आयो, के मैं जणी घुमा परो न बटीड़ मेलूं माथा में, दौड़ियोड़ो जाए। नरसी जी के आंख्यां हूजे कोनी, कठे पाड़ोसी रे बटीड़ मेल दोला, तो अठे कुण पाटिया बंधाला? बोले, बोले, बैठा रो, शांति हूं बैठा रो, आऊं दो उन्हें, आई जरे देखां महाराज। और भगवान आगो पाड़े, भक्तों ऊभा रो, अरे संतों ठहरो, ठहरो। और ठाकुर जी, अरे घणी दूर से दौड़्यो अरे घणी दूर से दौड़्यो थारी गाडोली रे लार, अरर थारी गाडोली रे लार। गाड़ी में बैठा ले रे बाबा, जाणो है नगर अंजार। ओ गाड़ी में बैठा ले रे बाबा, जाणो है नगर अंजार। ए घणी दूर से दौड़्यो थारी गाडोली रे लार, घणी दूर से दौड़्यो थारी गाडोली रे लार, अरर थारी गाडोली रे लार, अरर थारी गाडोली रे लार। गाड़ी में बैठा ले रे बाबा, जाणो है नगर अंजार। ओहो। गाड़ी में बैठा ले रे बाबा, जाणो है नगर अंजार। नरसी जी केवे ठाकुर जी ने, हे भाई, नरसी बोल्यो माणे साथे तू काई करसी? हे नरसी बोल्यो माणे साथे तू काई करसी? अरे ओढ़ण कपड़ा नाय वटे सिया मरसी, ओढ़ण कपड़ा नाय वटे सिया मरसी। अरे टूटी गाड़ी बैल पुराणा पैदल पड़े न पार, टूटी गाड़ी बैल पुराणा पैदल पड़े न पार, अरर अर पैदल पड़े न पार, अरर अर पैदल पड़े न पार। ए, गाड़ी में बैठा ले रे बाबा, जाणो है नगर अंजार। गाड़ी में बैठा ले रे बाबा, जाणो है नगर अंजार। ओहो। ज्ञानदास जी, सूरदास जी सब मना करे, गाड़ी में मत बैठाओ इने। नरसी जी के भाई तू माणे साथे कई करेला, मां तो अगला ही दुख पावां हां। माणी गाड़ी पुराणी, बैल बूढ़ा, टूटी फूटी गाड़ी ने सब बूढ़ा साधु है, कई करां। तू तो जवान आदमी, अबार दौड़तोड़ो पूग जाई और थू पूगी जद तक तो मां अठूं दो कदम ही नी चाल पावांला। इण वास्ते तू थारे रस्ते जा, मैं माणे रस्ते जावां। ठाकुर जी के नहीं, जाऊं, थारे साथे जाऊं। ज्ञानदास जी के नरसी जी मत बैठाओ। अरे ज्ञानदास जी कहे गाडोली तोड़ेला, ज्ञानदास जी कहे गाडोली तोड़ेला। ध्यानदास जी कहे तूंबड़ा फोड़ेला, ध्यानदास जी कहे तूंबड़ा फोड़ेला। ए घणी भीड़ में टूट जावे मारे इकतारा रो तार। घणी भीड़ में टूट जावे मारे इकतारा रो तार। अरर मारे इकतारा रो तार, अरर मारे इकतारा रो तार। गाड़ी में बैठा ले रे बाबा। नरसी जी ठाकुर जी ने पूछे, हे प्रभु, हे भाई, तू म्हाणे लारे पड़ियो, अंजार नगर चालां, अंजार नगर चालां, पण एक बात तो बता, थारो अंजार नगर में काम कई है? ठाकुर जी के मैं सुणियो हूं के अंजार नगर में नरसी जी मायरो भरेला, जिको मैं मायरो देखने जाऊं। ओ नरसी जी के जणे तू क्यों गोडा घिसे, ओ पड़ियो लारे मायरो। ऐ तुम्बा तुम्बी उठे धके आवणे, अठे ही देखन घरे जा नी भाई, क्यों दुख पावे? भगवान के नहीं नहीं, मैं साथे चालूला। और म्हारे मन में की मनोरथ है। बोले कई मनोरथ है? बोले सुणो, अरे नानी बाई रो भात देखवा चालूंलो, नानी बाई रो भात देखवा चालूंलो। कुण पावलो थाळी माही घालूंलो, कुण पावलो थाळी माही घालूंलो। ए दोय चार दिन रह कर जीमां चोखा जीमणवार। दोय चार दिन रह कर जीमां चोखा जीमणवार। अरे रे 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 चोखा जीमणवार। अरे रे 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 चोखा जीमणवार। गाड़ी में बैठा ले रे बाबा, जाणो है नगर अंजार। गाड़ी में बैठा ले रे बाबा, जाणो है नगर अंजार। भगवान कह्यो, मैं नानी बाई रो मायरो देखने चालूला और मायरा में पूण पावलो मैं भी थाळी में घालूला। अरे ज्ञानदास जी के नरसी जी अठी आओ, अठी आओ। नरसी जी, कई व्यो, कई व्यो? बोले, आदमी काम रो है। बोले, काम रो कीकर है? बोले, आपां कपड़ा ले लिया, टोपियां, लंगोटियां, वस्त्र ले लिया, बर्तन ले लिया, तुम्बा तुम्बी, पण आपां रोकड़ तो की लियो ही कोनी। और वो मोटियार के मैं थाळी में पूण पावलो घालूं, तो नरसी जी, ओ तो मोटियार है, इत्तो समझे तो है कोनी। ओ थाळी में ज्यों ही पूण पावलो घाले, इने कहीजो जा थू पाणी पी ने आ। ओ बारे पाणी पीवणे जावे, लारूं थे कह दीजो के पूण पावलो म्हाणी तरफ हूं, तो आपणे रोकड़ रुपया रो ही काम हो जाए। अरे नरसी जी के रे वाह भगवान, आंख्या में कसर राखी पण माथा में कसर नी राखी। जोरदार बतायो थे तो। पण नरसी जी के भाई, थू कह जिकी सब बातां अच्छी है, पण कई करां, म्हाणी गाड़ी तो एड़ी टूटोड़ी पड़ी है, इण गाड़ी में किने किने ले जावां, किने बैठावां, कई करां, म्हां तो धकला ई दुख पावां। ठाकुर जी के चिंता मत करो, अरे म्हारो नाम किसनो खाती है और गाड़ियां सुधारणो ही म्हारो काम है। नरसी जी के जद गाड़ियां सुधारणो काम है, जण इतनी देर सूनी बातां दूजी क्यों करी? काम री बात तो इतनी देर करी कोनी, अठी उठी री बातां करता। हमें कहे कि मैं खाती हूँ तो पहली गाड़ी हावळ करणो नी। अरे झोले मासूं काढ़ बसोलो और पाती है। झोले मासूं काढ़ बसोलो और पाती। ए किसनो म्हारो नाम जात रो मैं खाती है। किसनो म्हारो नाम जात रो मैं खाती। ए घड़ी दोय में भगतों थाने पहुंचा देऊं अंजार। घड़ी दोय में भगतों थाने गाड़ी देऊं सुधार। गाड़ी में बैठा ले रे बाबा, जाणो नगर अंजार। गाड़ी में बैठा ले रे बाबा, जाणो नगर अंजार। भगवान के मैं गाड़ी सुधार दूला। नरसी जी के सुधार दे भाई। और भगवान ने कई टेम लागे भाई गाड़ी सुधारता ने। भगवान तो हाथ लगायो और गाड़ी एकदम तैयार होगी। और भगवान के लो गाड़ी तैयार कर दूं, बैठो। और दबड़ दबड़ करता सब साधु बैठ गया गाड़ी में, टांगा लंबी कर करन महाराज। हाँ, हाँ, सूरदास जी के नरसी जी अबे लागे कि हाँ मायरा में जा रिया। टांगां लंबी कर कर सब साधु बैठ गया। नरसी जी आगे बैठ गया और ठाकुर जी सबसूं आगे बैठ गया। और सबसूं आगे ठाकुर जी बैठ और बैलगाड़ी चलावणो काम खुद करे ठाकुर जी। गायां तो चरायोड़ी, बछड़ा चरायोड़ा, जणे ठाकुर जी कह्यो गाड़ी चला देवां, ईं में कई। और बैठ गया। और भगवान कह्यो सब बैठो, साधुआं को आराम हूं बैठो। सब साधु आराम हूं बैठा। खूब आशीष दे, वाह भाई मोटियार जीवतो रे, वाह भाई मोटियार जीवतो रे। नरसी जी के, के तो माथा में बटीण मेलता ने हमें के जीवतो रे, जीवतो रे। गाड़ी सुधार दी भाई और गाड़ी चाली। भगवान आगे बैठा है। भगवान आगे बैठा है, लारे नरसी जी, पछे सब सूरदास और एक तरफ सब सामान। अब भगवान जिण गाड़ी में बैठा, वा गाड़ी तो कदी पलटण वाली नहीं, इण वास्ते सब सामान सुरक्षित है, सूरदास सब सुरक्षित है। और भगवान गाड़ी चलावे और आपरी ब्रज री गायां ने याद करे, आपरे बछड़ा ने याद करे। ओहो, हे गौरी गंगी घूमरी। नरसी जी कह रे, ओ केड़ो? ओ चलावे बैलगाड़ी और नाम लेवे गायां रो, ओ कुण है? पण नरसी जी के कोई अबे मोटियार है, की गेला करता रे। और भगवान गाड़ी चलावे। आहा, आहा। करुणा निधान, आज रे समय में एक जवान भाई ने अगर स्पेशल मोटरसाइकिल चलावणो मौको नी मिले तो उणने लागे मारो बचपन, मारो जवानी बेकार है। एक जवान भाई ने या बेन समझ लो दोई, एक जवान ने अगर बढ़िया अच्छी क्वालिटी रो जोरदार मोबाइल फोन अगर उणने काम में लेवणे नहीं मिले तो उणने लागे मारी जवानी बेकार है। मैं केड़ो जवान हूँ, मारे कने एड़ो मोबाइल नहीं। अगर कोई विशेष कॉलेज में उणने दाखिलो नहीं मिले तो उणने लागे मारी जवानी बेकार है। पण महाराज, मैं बहुत खोज करी हूँ, बहुत सोच्यो हूँ और इण निष्कर्ष माथे पहुंच्यो हूँ, जिण जवान ने आपरी जवानी में गौ सेवा करणो मौको नहीं मिले, उणरी जवानी बेकार है महाराज, उणरी जवानी बेकार है। करुणा निधान, ओ मारो अनुभव नहीं है। अबार कुछ समय पहली माणे पथमेड़ा गोधाम में पूरे भारतवर्ष सूं 200 जवान भाई लोग एकत्रित हुया और सब अच्छो अध्ययन करण वाला, अच्छी पढ़ाई पढ़ण वाला। ओ वाण लोगां रो निष्कर्ष है महाराज, एसी कूलर में रह्या पण ओ सुख नी मिलियो। कई उत्तम क्वालिटी रा पेय पिया, विदेशी इंपोर्टेड घणाई पिया, पण जो सुख गौ माता री छाछ में आयो, वो कोई पेय में नहीं आयो। ओ वाणो निष्कर्ष है महाराज। करुणा।